पहला तो अपणे माथे खोज करणी। अरे। कि आपे कठे तक सही हों। खमा। आपे के जेड़ा हों के नी हों मिनखों ने। अरे। पहला तो इण माथे खोज राखणी। अरे। कठीक पढ़िया लिखिया जको ने देखो लिखियोड़ो वे कठीक निज प्रशासन फिर अनुशासन। अरे। इण वास्ते आपे हों कोई जेड़ा के नी। खमा। इण बात री पहला पतो करणो। करणो। इण वास्ते आदूराम जी महाराज के। अरे। के झूठी निंदा कुबध कटारी, ए पहला ही तज दीजे। दीजे। ए भाई किणी भूंडियो करणी। छोड़ दे। किणे कासड़ो करणो। छोड़ दे। किणे हगपणिया तोड़ावणा। छोड़ दे। किणे घर बिखोरणा। छोड़ दे। जीवन में भलो चावे। अरे। तो पहला ए छोड़ दे। झूठी निंदा कुबध कटारी, ए पहला तज दीजे। दीजे। और सतगुरु श्याम मुक्ति रो दाता, शरणों वांरो लीजे। लीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरु ने मती दीजे। गुरु महाराज री कृपा वे। अरे। तो है काम, खमा। क्रोध, अरे। मद, अरे। लोभ, लोभ। भय, अरे। अहंकार, खमा। ओ सारो मिट जावे। गुरु महाराज री कृपा वे, गुरु महाराज री मेहर वे। अरे। तो ए सारी वस्तुओं जाती रे मों। अरे। हमें लोभ मिनख ने होणो चाहिए कि नी होणो चाहिए? हाँ, होणो चाहिए। होणो चाहिए। अरे। लोभ तो मिनख में होणो चाहिए। पण घणो लोभ नी होणो चाहिए। खमा। अति लोभ खराब है। अरे। एक भाई सड़ गयो कोई खजूर रे दरखत माथे। माथे। खजूर रो दरखत डीगो घणो वे। खमा। बायरो बाजे ने वो दरखत हाले। अरे। अने एने के, "ए मामा जी।" अरे। "ए उज्जैनी पीर।" खमा। "ए डोकरा।" अरे। बायरो धीमो परो पड़े। अरे। नीसो परो उतरूं। उतरूं। तो 151 रुपया रे थारे पूछ करूं। करूं। बेटो आयो आधेटे। अरे। उठे बेटो बायरो ही कम लागे। खमा। के बापजी माटी री जबान है, परो कही जियो, थारे घर रो कहूं जावे। अरे। 51 रुपया रे थारे पूछ परी करूं। यूं करते करते बेटो उतर गयो नीसो। अरे। अने भाळियो ऊंसो। ऊंचो। के बापजी मारो जीव के हमें इण मां सड़ी तो कोई साड़े। साड़ी। हूं तो उतर गयो। अरे। पण जबान रे सळ लगाई। खमा। देखो पाणी आलो नाळेर वे नी। अरे। ओ लान थोरे परो छाड़ूं। ओ गयो दुकान माथे। अरे। जान के मारे नाळेर लेणो। लेणो। दुकानदार कयो, आ बोरी भरियोड़ी पड़ी। अरे। बजा। हाँ। पाणी आलो वे जको लेरो। अरे। रुपया 5 लागी। लागी। के हेठां 4 रुपया को दो। अरे। उनके भाई मोने 4 में पड़तो खावे कोनी। जा परो बालोतरे। अरे। उठे 4 रुपया में नाळेर मिल जाई। गयो बालोतरे। अरे। दुकान में जान के मारे नाळेर लेणो। लेणो। दुकानदार के आ बोरी भरियोड़ी। अरे। टाल लेणो। लेरो। बजान। अरे। पाणी आलो वे जको। हाँ। रुपया 4 लागी। लागी। के हेठां 3 रुपया में को दो ने। अरे। के भाई मोने 3 में पड़तो खावे कोनी। जा परो करसा मंडी। अरे। उठे थारे 3 में नाळेर मिल जाई। गयो करसा मंडी में। अरे। गोदाम भरियोड़ो नाळेरो। खमा। के मारे नाळेर लेणो। अरे। के टाल लेरो। हाँ। रुपया 3 लागी। लागी। के हेठां 2 रुपया में को दो। अरे। लोभ री कोई तुम्हारे। खमा। उणे दुकानदार के रे, मने 2 में पड़तो खावे कोनी। किसान खेती करे नी। अरे। उठे जा परो जको थारे 2 रुपया में नाळेर मिल जाई। ओ गयो किसान खेती करे उठे। अरे। ढिगलो लागोड़ो खेत में नाळेरो। खमा। के मारे नाळेर लेणो। अरे। के इणमो टाल लेरो। लेरो। रुपया 2 लागी। लागी। के हेठां रुपये में को दो। अरे। उणे किसान के रे मने रुपये में पड़तो खावे कोनी। मजूर लगावणा पड़े। अरे। नाळेर कटावणा पड़े। खमा। नाळेर भेळा करावणा पड़े। अरे। खर्चो आवे रो। हाँ। मने रुपये में पड़तो खावे कोनी। खावे कोनी। अरे। तू यूं कर, मारे बेरे माथे एक ओटो वेड़ो नाळेर रो झाड़। अरे। उणे माथे एक मोटो नाळेर लागोड़ो। खमा। काबट में हो। अरे। मारू तो लाईजियो कोनी। कोनी। थू लिया, थारे रुपयो ही नी लागे। नी लागे। एने के बेटो फोकट में काम जपे। अरे। फोकट में तक कोई बढ़िया। खमा। क्यों दो पाउंडा धके जावे। जावे। ओ गयो बेरे माथे। अरे। तो पुराणे जमाने में बूढ़ियों री टाइम में बेरा बावड़ियों बणावता ना। खमा। उरी भींतों चौड़ी होती। अरे। अने ए चौड़ाई चाहिए। चाहिए। का गढ़ किला आप बणियोड़ा देखजो। अरे। उणी भींत चौड़ी चाहिए। चौड़ी। अरे। लगभग 8 9 फुट री चौड़ाई मोटाई किले री भींत है ना। अरे। अने ए जाडा चाहिए। चाहिए। ए पतला कोम रा है कोनी। के गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। कास। ऐ गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। अरे। अरे एतरा जाडा भला साथी बोरो सास। ए जाडा सही। अरे। कई चीजों पतली सही। खमा। कई चीजों पाकोड़ी सही। अरे। अन कई चीजों कासी सही। सही जे। के कासर केळो आम रस बीव मित्र प्रधान। अरे। अरे ए इतरा पाका भला ए कासा आवे नहीं कोम। के तोरू कैर सोंगरी और सावण रो घास। घास। ए तोरू कैर सोंगरी और सावण रो घास। अरे। अरे ए इतरा कासा भला ए पाका आवे नहीं कोम। ए कासी सही जे चीजों। अरे। कई पाकोड़ी सही जे। खमा। कई जाडी सही जे। अरे। तो कई पतली सही जे। सही जे। गढ़ है, कुओ है, बावड़ी है। खमा। उणी भींत जाडी चाहिजे। कास वे। अरे। वोई जाडो चाहिजे। अन आखा तीज रो खीस बणाओ ने। हाँ। वोई जाडो चाहिजे। जाडो खीस वे तो फायदो कम। हाँ, घी घणो खटे। जितो जाडो खीस हो, उतो घी ज्यादा आए। अरे। और साडे वाली सा वे। खमा। भाई। जाडी चाहिजे। अरे मोरी रहूं जड़ी पतली कहूं कोम री। अरे। गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। कास। अरे इतरा तो जाडा भला साथी बोरो सास। भींत होती सोड़ी। अरे। बेटो सड़ियो बेरे री भींत माथे। माथे। अन सड़न थे देवासी मोनो हाथ किया यूं पाधरा। अरे। बेटो थोड़ो नाळेर आगो रह गयो। खमा। एने के रे बेटो हाव थोड़ो ही आगो। अरे। एडियो ऊंसी करो पड़े। हाँ। पगों रे फुणसों माथे हो जाओ ने। अरे। तो नाळेर लईजे रो। थे जणो एडियो किनी ऊंसी। खमा। बेटो पगों रे फुणसों माथे होयो। अरे। जड़े भींत माथे धके 2 इंच जगह रही। खमा। अन बेटे यूं हलूपण झालियो नाळेर। अरे। ता लारू पग सूक गया। खमा। हमें हाट बुरो बेरो न ओ नाळेर झालियोड़ो ठरे। ठरे। जड़े कोई है मारे देवासी जड़ा ऊंट सड़ियोड़ा निकलिया। अरे। हेलो करियो रे अठिया, अठिया परो काढे तो रुपया दूं 50,000। अरे। देवासी देख 50,000 आवे। खमा। और ऊंट लेन गया, बेरे री भींत कने ऊभो कियो, ऊंट ने खड़ो कियो। अरे। माथे बैठे बैठे कियो तो हलूपण झालूं थारा पग। पग। जणो तू नाळेर छोड़ देजे। अरे। के हो, हो, छोड़ देऊं। छोड़ देऊं। हलूपण झालिया पग। अरे। का बेटे काबू झालियो नाळेर। खमा। कि भाई तूटे परो तो ओ तो लेता जाओ। जावो। नाळेर सीधो घणो वे, तूटे कोनी। अरे। ऊंट हिरक गयो नीसू, हम दो जणा टरे। अरे। सर्कस में खेल की रे। खमा। जड़े कोई भाई घोड़े सड़ियोड़ो निकलियो। अरे। हेलो करियो रे अठिया, अठिया परो काढे। हाँ। तो रुपया दूं 1 लाख। लाख। जड़े ऊंट वाळो भाई पग झालियोड़ो टरतो। अरे। उणे के 50,000 रुपया हूँ ही बाळूं, मने काढ दे। अरे। उणे घोड़े वाळे के रे थे खाडो कीकर भरियो? खमा। के मोटी मैं ही लालसूं खाडो भर दियो, 50,000 रे लालसूं। अरे। अन ओ मुंह जो नाळेर छोड़ियो कोनी। अरे। घोड़े वाळे के हमके मरजे नाळेर छोड़ देजे। देजे। के हो, हो, हमके मारे बाप सुगन छोड़ दे। छोड़ दे। के मारे घोड़ियो पड़ायोड़ो। अरे। इण तीर हूँ हामली तीर फलांग लगाऊं। खमा। बे तो झालूं थारा पग। अरे। जणो तू नाळेर छोड़ दे। अरे। के हो, छोड़ दे। छोड़ दे। हम घोड़िये ने लगाई फलांग। अरे। बे ते उणे झालिया पग। खमा। घोड़ो तो बेटो हपड़ाक नीसू निकल गयो, हमें तीन जणा टरे लगता ही। अरे। हम तीनों रो तो बेटो भार घणो वे। खमा। तीनों रे वजन हूँ तूटो नाळेर। अरे। जको दे हाट बुरे बेरे में। जणो कवि लिखियो, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ है दुख दी दीन। नहीं, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ है दुख दीन। अरे। अरे 1 रुपये रे कारणे प्राण गमा दिया तीन। तीन। तो लोभ तो मिनख में होणो चाहिए। अरे। पण अति लोभ खराब। खराब है। घणो लोभ काम रो कोनी। काम रो नी। अरे। जणो महात्मा के खमा। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरो ने मती दीजे। के आला पिंगला भेळी सुखमणा नित उर दर्शन कीजे। अरे। त्रिवेणी रे रंग महल में उनमुन आसन कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। जे थारो मन कयो नी मोने तो दोष गुरो ने मती दीजे। आदूराम जी महाराज के। अरे। के और खमा। जैसे कहवे कि सतगुरु सैन तरवारी दीनी। अरे। अन आ निश्चय कर लीजे। लीजे। गुरु महाराज जको भी मंत्र दियो है। खमा। ओम नमो शिवाय, कोई जय श्री कृष्ण, राम राम, जको मंत्र है। अरे। उण मंत्र रे मो इतनी ताकत है। खमा। इण संसार हूँ, इण भवसागर हूँ बेड़ी ओढ़नी है, पार होणी ताकत उण मंत्र में। अरे। जको गुरु महाराज मंत्र दियो है। खमा। उण मंत्र री तू रटना कर दे। अरे। थारी भवसागर हूँ बेड़ी पार वे जाई। और गुरु महाराज। अरे। घोळन कहीं को पावे। खमा। गुरु तो एक सैन लखावे। अरे। कि भाई ये रस्ते आली तो थारी भवसागर हूँ बेड़ी पार वे जाई। सैन लखावे। अरे। अन सैन केणु करणी? खमा। जको सैन में हमजे। हाँ। जके सैन में हमजावणो। अरे। सैन में नी हमजे नी। खमा। तो उणे कहन हमजावणो। हमजावणो। अने कहन में सैन में दोयों में नी हमजे नी। अरे। सैन उसी से कीजिए जो समझे सैन में सैन। सैन। सैन उसी से कीजिए जो समझे सैन में सैन। अरे। नहीं समझे सैन में उससे कीजिए वैण। वैण। नहीं समझे सैन में वैण में, उणु कोई लेण है कोई देण। पछे उणु कोण लेण? अरे। पछे वो गुरु सेला वाली बात। खमा। गुरु ने सेलो कोई गांव रे बारे धूणी तापे। अरे। सेलो गयो बस्ती में फरवा। अरे। अलग अलग जगह वे। खमा। जेड़े हेठों रे बंगले जग जान उण सेले अलग अलग निरंजन। वा हेठोणी बारे आई। अरे। ओ, ए तो महाराज आया। खमा। वा माऊं कोई है पात्र लेन गई भिक्षा वास्ते। अरे। जेड़े उणे मकान री बिल्डिंग बणियोड़ो बंगलो। अरे। उणे झरोके में एक पिंजरो न मों बैठो सुओ। सुओ। सुओ पड़ायोड़ो। खमा। वो सुओ महाराज ने के, महाराज जी राम। राम। महाराज जी राम। राम। महाराज कनुरा फेरे अठी अठी। अरे। कोण बोले? खमा। जेड़े महाराज री नजर पड़ी उण पिंजरे रे माथे। अरे। ओ, वो तो सूवटो है। खमा। महाराज के भाई राम, राम। राम। तो कि महाराज जी कहाँ रहते हो? अरे। तो कि भाई गांव रे बारे है, धूणो तापे, मारे गुरु महाराज सामर्थ है। खमा। अन हूँ बस्ती सेतावा आयो। अरे। सुए के तो थारा गुरु एड़ा सामर्थ है। हाँ। एड़ा प्रवीण है। अरे। तो मैं इण बंधन रे मों हूँ। खमा। आजाद पंछी हूँ। अरे। इण पिंजरे में बंद हूँ। अरे। अन उण सुए के थारे गुरु ने पूछजो कि मारो बंधन कीकर टूटे। टूटे। के काले थारी बात पूछे ना आऊं। आऊं। महाराज फर परा बस्ती में अन गया पाछा धूणे माथे। अरे। झोली मेल परी महाराज रा पग दबावे। खमा। पग दबावते दबावते बात याद आई सूट आली। अरे। के बापजी, आज हूँ बस्ती में फरवा गयो तो। अरे। हाँ, हेठों रे एक है बंगले रे मों पिंजरे रे मों सुओ बैठो। खमा। उणे सुए कह्यो कि थारे गुरु महाराज ने पूछजे कि मैं आजाद पंछी हूँ। अरे। इण पिंजरे रे मों बंद हूँ। अरे। अने ओ मारो बंधन कीकर टूटे? टूटे। एड़ा सामर्थ वे थारे गुरु महाराज ने पूछने आजे। इतो कहतो वे ने महाराज ने एकदम होया बेसुध। खमा। आधो घंटो तो महाराज ने होश को आयो। अरे। आधो घंटो इण केड़ो नुगरे रो नाम दियो ने आप छाती माथे मुक्का भाया। धीको। हाँ, धीको भाई। अरे। अन आधे घंटे महाराज आंखों खोली। खमा। अने पाछो उण सूटे रो नाम ही नी लियो। अरे। अरे केड़ो नुगरे रो नाम लियो। अरे। हमें गुरु महाराज जाता रे। खमा। वो बीजे दिन झोली फरवा गयो। अरे। हेठों रे बंगले जान आले किया। खमा। तो सुए के महाराज जी मारी बात पूछी। अरे। कौन है? री आई उण सेले ने। खमा। के दुष्टी, थारी, हाँ, कहूँ बात पूछे? अरे। थारो नाम लियो। हाँ। देखो, मारे गुरु महाराज बेसुध हो गया, आंखों तरा दी। अरे। आ तो ठीक होयो, भगवान कियो, आधे घंटे होश आयो रो। अरे। ये मारे गुरु महाराज जाता रे। अरे। सुए सैन लख ली। खमा। सुए के महाराज, थे तो मारे आटो मंगो न जीमो। जीमो। वो महाराज उठूं निकलियो धके। अरे। सुए पग कर दिया ऊंचा। खमा। माथो कर दियो नीचो। नीचो। आंखों तरा दी। अरे। अन ए ते जणो हेठाणी कोई उणे पिंजरे में दोणो पाणी देवण गी। खमा। सुए ने देखियो बेसुध होयोड़ो। अरे। अने हेठाणी जान हेठाणी के आपणे वे पिंजरे में सुआ है नी, वे मर गया। हैं? हैं, सुआ मर गया। अरे। अरे हेठे कह्यो मरियोड़ो जीव घर में नी राखणो। अरे। को उणे नौकर ने। हाँ, भोपिये ने। हाँ, भोपिये ने। अरे। देखो, बारे पिंजरो खाली करना है। खमा। नौकर गयो जान पिंजरो खोल ढकण यूं खाली करण ढूको ने। अरे। जड़े सुए तो भरी उड़ान। खमा। 9 2 11 ने 11 तिया 33। 33। अरे। जिने सैन लख ली। खमा। उनी भवसागर बेड़ी पार है। पार है। जणो के सतगुरु सैन तरवारी दीनी, आ निश्चय कर लीजे। लीजे। अरे आदू राम सतगुरु जी रे शरणे जीवत मुक्ति कीजे। कीजे। अरे आ भक्ति राजी होने कीजे। अरे। जे थारो मन कयो नहीं मोने तो दोष गुरु ने मती दीजे। दीजे। और महापुरुष से कयो। अरे। मिनख जन्म लियो धरती माथे। खमा। अगर मो सने नी, अरे। प्रेम नी, खमा। तो पछे है कविदान कयो है। अरे। तो रत्ती। हाँ। 1 तोले रो वजन वे। हाँ। जिनमें रत्ती वे 96। 96। कितनी रत्ती? 96। 1 रत्ती तोले में 72 रत्ती भी वे। अरे। 1 तोले रे में 96 रत्ती वे। खमा। इतनी छोटी रत्ती है। अरे। अन अगर सने नी है, प्रेम नी है, अरे। तो उण रत्ती रे चौथे भाग रो ही कविदान कयो मिनख ने तू है नहीं। है कोनी। रति बिन रिद्ध, रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। अरे। अरे रति बिन भाई कयो न माने, रति बिन नार गिणे नी पति को। पति को। रति बिन राज, रति बिन पाज, रति बिन मानुष लागे फीको। फीको। कविदान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नर नहीं है पाव रति को। पाव रति को। अरे। क्योंकि इतो ही सने नहीं है। खमा। तो अने प्रेम मिनख रो सोनो ही नहीं रे। हाँ। आप केणु मिलो नी, रोमा सोमा करो नी। अरे। तो नैणु नैण मिलावणो। मिलावणो। आंखों आंखों मिलान देखणो। खमा। रोमा सोमा करो जरा। अरे। ने एक जणो अठीने भाळे ने एक जणो अठीने भाळे ने रोमा सोमा करे, वे रोमा सोमा नहीं। अरे। रोमा सोमा तो नजर नजर मिलनी चाहिए। अरे। अने आंखों रे भाव आपणे ठा पड़ जाए। खमा। कि भाई आपणे आणे राजी है कि नहीं, आंखों बळे ऊपर में। अरे। पहलो ही प्रेम मिनख रे आंख में रे। खमा। अन थे ज्ञानी पुरुष वे, उन्हें पूछ लेजो। अरे। भगवान रो वासो है नी मिनख रे शरीर में। खमा। वो पहलो ही है वासो नैण कपाट में। अरे। और भगवान रो वासो आपे ऊंग लेओ, नींद लेओ। खमा। जणो भगवान रो वासो वे कंठ कंवल में। अरे। जागृत अवस्था में वे नैण कपाट में। खमा। और पहलो ही प्रेम मिनख रो आंख में रे। अरे। दूजो प्रेम मिनख रो होठों माथे रे। अरे। अन तीजो प्रेम मिनख रे हृदय में रे। हृदय में। प्रेम तो हृदय आलो बढ़िया। अरे। होठों वालो प्रेम ही फीको ही हुए। खमा। मिली न होठ पलकारी, फीका फीका दोंत काढ़ी, बीड़ो कूड़ो कूड़ो ही हंसी। अरे। कई महाराज हम कहते 12 महीना होया दर्शन दिया ही कोनी। दिया ही कोनी। अन पेट में जोणी महाराज ने कोरोना होयो ही कोनी, जीवता बैठा। अरे। अरे मुंडे घणा मीठी आस, दिल भीतर खोटा घड़े। घड़े। हैं, मुंडे घणा मीठी आस, दिल भीतर खोटा घड़े। अरे। अरे ज्योंरा खोना होसी खराब, रोम कसेड़ी राजिया। राजिया। अरे। अरे प्रेम। खमा। प्रेम समूह राखणो। अरे। हेंगो बणान राखणी। खमा। पण अपणे बूढ़ियों रे कह्योड़ो। अरे। कि बूढ़िया धोळा मिनख हुन पूछजो। हाँ। बूढ़ियों री कहवत है कि हेंग तो मेह माथे ही राजी को है। अरे। है कोनी? खमा। हेंग तो मेह माथे ही राजी नी वे। अरे। सबों ने आप राजी नी राख सको। खमा। तो 13 जनों हमेशा प्रेम राखणो। राखणो। कितना आदमी? 13। 13 आदमी। अरे। वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पवरिया यज्ञ करावण हार। हार। एक तो गुरु महाराज हमेशा प्रेम राखणो। राखणो। एक पंडित आदमी वे उणु हमेशा प्रेम राखणो। राखणो। और एक ज्ञानी पुरुष वे उणु हमेशा प्रेम राखणो। राखणो। एक कविराज वे उणु हमेशा प्रेम राखणो। अरे। कितना हुआ? चार। और बेटा वनिता पवरिया। अरे। एक बेटो वे। खमा। संस्कारवान बेटो वे। अरे। अन वो मोटो हो जावे। खमा। बाप रे पग री पगरखी बेटे रे पग में माप री ढूके नी। अरे। पछे बेटे ने हमजावणी कोशिश नी करणी। और वनिता। अरे। वनिता के लुगाई ने। अरे। लुगाई हूँ हमेशा प्रेम राखणो। राखणो। तो जड़ी किस्मत में लिखी अड़ी मिली। अरे। पण राखणो प्रेम। प्रेम। और पवरिया। अरे। पवरिया के मूर्ख आदमी ने। खमा। मूर्ख आदमी हमेशा प्रेम राखणो। मैं के मूर्ख आदमी प्रेम नहीं राखो तो कऊं करे? अरे। के बापजी, ओई थोने ठा कोनी। हाँ। मूर्ख आदमी प्रेम नहीं, का तो बेटो पड़ी बात ही है। अरे। अने का भाटो देने ओंखो ताण ऊभो रही। खमा। क्योंकि तीन चार दिना ही दबे आपको। अरे। ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। दार। नहीं, ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। अरे। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर करो हजार। ए कदी हीधा हाले कोनी। ओंधो आदमी हीधो हाले कोनी। क्यों? दिए कोनी। दिए कोनी। और एक महापुरुष लिख्यो है, जके खने मिनख रे खने घणा रिपिया हो जावे। अरे। और उणने पया रिपिया जके अवेरणा नहीं आवे। खमा। यूज में लेणा नहीं आवे। अरे। उण मिनख ने मो घमंड आए टाळ रे कोनी। रे कोनी। अरे। कोई हीधो कदी हाले कोनी। हाले नहीं। अने का नशेड़ी वे। अरे। वो ही उणने व्हील बैलेंसिंग आउट होयोड़ी रे। अरे। वो ही हीधो हाले कोनी। अने का अभागो आदमी वे। खमा। वो ही कदी हीधो हाले कोनी। अने अभागो वे केड़ो? खमा। एक अभागो आदमी। अरे। माह पोह रो महीनो। महीनो। गयो दर्जी दुकान में। खमा। दर्जी ने कहे, मारे बढ़िया कोट हीण दो, जोधपुरी कोट आवे ने बंद गले वाळो। अरे। दर्जी बढ़िया कोट हीण दियो। खमा। बंद गले वाळो। अरे। भाई कोट पैर। हाँ। बटन बीड़। अरे। अने सड़ियो बाइक माथे। माथे। हमें हमें ही जावे मेघा आयो जड़। खमा। 60-70 री स्पीड। अरे। ही तो बटनों आवे। आवे। इने के रे बेटो हीड़ो आवे। अरे। बाइक साइड में रोकी। खमा। रोकन कोट खोलियो। अरे। खोल उतार परो बेटे ऊंधो पैर दियो। अरे। लारे बटन बीड़ दिया। खमा। भाई धकूं ही नहीं आवे। अरे। हमें सड़ियो बाइक माथे। खमा। जावे 60-70-80 री स्पीड। अरे। हाईवे माथे टेलर आवे ने। हाँ। 22 टायर वाला, 18 टायर वाला। अरे। कोई टेलर आवे तो खोसियोड़ो। खमा। पंजाब हमो। अरे। वो तो अभागो आदमी। हाँ। इने के बेटे दो मोटरसाइकिल जोड़े जोड़े आवे। अरे। अपने बीचों बीच निकालनी, सेंटरो सेंटर। सेंटर। बेटे सेंटर हूँ जान भिड़ियो। अरे। उछल पड़ियो 50-60, आगो 50-60 फुट। खमा। राम जी री कृपा रही। अरे। बीजो तो ने नखेरी आई कोनी। पड़ते ही पड़ियो ऊंधो जको मुंडो धूड़ रे भेळो। भेळो। अरे। गाड़ी वाले गाड़ी रोक ने देखी रे, बाइक आ पड़ी। खमा। आदमी कठे गयो? अरे। जड़ बेटो रोड 50 फुट आगो पड़ियो। पड़ियो। मुंडो धूड़ में कली गयो। अरे। पण बेटो कोट ऊंधो पहरने तो बटन ऊपर दिए। अरे। गाड़ी रे ड्राइवर के रे वोन मती होई ने पड़ते री बाप रे नौ भमगी। भमगी। अने अपने बूढ़िया के अठे फुणसे मो। अरे। खूणी मो। खमा। कदी हाथ परो उतरे ने। अरे। तो हाथ हाथ इयां सीट लगा कूंटी ठाए बह जावे। खमा। इने के रे इनी हाथ हाथ नौ परी फोरो नी। अरे। तो कूंटी ठाए आवे। अरे। ने माथे दे पग ने दीनी मुड़की जको नहीं मरियोड़ो तो मार दियो। अरे। अरे ओंधो नाग अभागियो मंदवो मायादार। दार। अरे ए इतरा सीधा हाले कोनी, भले हुनर कर दो हजार। हजार। तो पवरिया के मूर्ख आदमी। अरे। और एक यज्ञ करावण वाळो वे। खमा। कोई मंदिर री प्रतिष्ठा वे। अरे। मकान रो मुहूर्त वे। खमा। उणमें आपे पंडित लाओ नी। अरे। यज्ञ आचार्य। हाँ। उणो कदी वैर नी करणो। उणो हमेशा प्रेम राखणो। एक किता हुआ? आठ। आठ ने एक राजा रो मंत्री वे। अरे। उणो हमेशा प्रेम राखणो। पुरानी टाइम राजाशाही राज हो। अरे। हमें प्रजातंत्र है। खमा। अन प्रजातंत्र में वार्ड रा वार्ड पंच वे। अरे। गांव रा सरपंच साहब वे। खमा। प्रधान ने। अरे। एमएलए। अरे। एमपी। अरे। प्रधानमंत्री। अरे। राष्ट्रपति। अरे। जको रो खास आदमी वे। खमा। पीओ। हाँ, असिस्टेंट। उणो हमेशा प्रेम राखणो। मैं के उणो के वार्ड पंच नहीं राखो प्रेम, मैं के कहूं कटी बेटो नरेगा में नाम बड़ो अटकावणो हो तो बेटो आडो फेरी उणने मत लिख दो नाम। अरे। खमा। ए हुआ कितना? नौ। और 10वों वे विप्र। अरे। विप्र के ब्राह्मण ने। अरे। और ब्राह्मणों हमेशा प्रेम राखणो। अन ओ अपने बूढ़ियों रे कहियोड़ो। अरे। कि गायों। हाँ। भायों। भायों। अने बामणों। अरे। इयों में आपे जीतियोड़ा ही हारियोड़े जड़ा। खमा। अपने कदी जीत हो जावे नी। अरे। तो नी हमजणो आपे जीत गया, आपे हारियोड़ा। अरे। और ब्राह्मणों तो भगवान ने जको नी हार खाणी पड़ी। पड़ी। कि ब्राह्मण से वैर बलि पाताल सल्यो, ब्राह्मण 60,000 को मार्यो। मार्यो। अरे ब्राह्मण शोक समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजार्यो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि गुरु ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मार्यो। मार्यो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। भगवान ने हार खाणी पड़ी। अरे। और ब्राह्मण उपासक वे किनो? सरस्वती रो। और विद्या री देवी है सरस्वती। अरे। और धन री देवी है लक्ष्मी। अने ब्राह्मण नो जको कर्म कांड करे कोई ब्राह्मण। अरे। ब्राह्मण उणे ज के जको ब्राह्मण नो कर्म कांड करे। खमा। और उण ब्राह्मण ने थे देखजो बैंक में बैलेंस नहीं वेला के भाई 50 लाख उणे बैलेंस पड़िया। अरे। घर रो टबारो सला सके। खमा। लेकिन लक्ष्मी रे सरस्वती रे आपस में बणे कोनी। बणे कोनी। नहीं तो एक ब्राह्मण गयो काशी में, पहला पढ़ाई होती। अरे। पढ़ाई कठे होती? काशी में। काशी में विद्या पढ़न आयो पाछो। खमा। गांव में आयो। अरे। इने के रे बेटो कोई धंधो ही कोनी। हाँ। बेटा हाव ही माखियों मारो। मारो। कोई धंधो खोलो। अरे। पण गांव रे मों भी दवाखानो खोल दी। बारे बोर्ड लगा दियो कि 300 रुपया में हर बीमारी रो इलाज। अन अगर इलाज नहीं हुए तो उण पेशेंट ने 1000 रुपया होमे देणा। देणा। हमें उठे कुण नहीं जावे? अरे। माथे री गोली लाणी तो उठूं लावे भाई, माथो नहीं उतरी तो 1000 रुपया लाओ। लावो। भीड़ लागे। अरे। जड़ो उण गांव में बीजो दवाखानो। खमा। उणे के रे, इने बामण दवाखानो लागे, आपणा केड़ा शटर बंद किया। अरे। ग्राहक एक ही आवे कोनी आपरे। खमा। बैठा कऊं करो, 1000 रुपया लेना, उणे कई बीमारी रो ठा पड़े कोनी। अरे। वो गयो ब्राह्मण ने दवाखाने। खमा। ब्राह्मण नी नजर पड़ी। अरे। ब्राह्मण के बोलो। बोलो। वो के साहब, कऊं बोलूं, हूँ कई खाऊं नी। हाँ। तो मारी जीभ माथे खावणो कोई टेस्ट आवे कोनी। ब्राह्मण ने दवाखाने में एक बच्ची ने राख्योड़ी। अरे। ब्राह्मण बच्ची ने के बेटा जा तो 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नोख इने जीभ माथे। अरे। वा बच्ची गई 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी लाई। खमा। दो एक बूंदों जीभ माथे नोखी। अरे। अने वो के उर्र, तो पेट्रोल है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरे जीभ रो टेस्ट आयो रो, लाव 300 रुपया। अरे। एने के बेटा 1000 लेवण आया, हमें 300 गमा दी। खमा। काले जाओ 1000 रुपया लेन आवो। और दूजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो। अरे। ब्राह्मण के बोलो। बोलो। कि हजूर कई बोलूं, मारी याददाश्त है नी, वा खत्म हो गई। अरे। मने कई याद रे कोनी। ब्राह्मण बच्ची ने कहे, बेटा जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदा नोख इने बाके रे मों। अरे। उणे के नाना। हाँ। वा तो जीभ रे टेस्ट री दवा है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी याददाश्त आई री। अरे। कालोनी ब्याह लाव 300 रुपया। रुपया। एने के रे बेटा 700 गमा दिया। अरे। काले जाओ 1000 रुपया लेन आवो। और तीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो। अरे। ब्राह्मण के बोलो। खमा। वो के हजूर कई बोलूं, मारे आंखों री जोत गी परी। अरे। मने कई आंखों दीहे कोनी। ब्राह्मण के इन बीमारी में मारे खने कोई इलाज है कोनी। तो के लाओ 1000 रुपया। अरे। ब्राह्मण फट 100 रो नोट पकड़ायो। खमा। उणे कहो 1000 रो कोनी हो तो 100 रो नोट है। अरे। कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरे आंखों री जोत आई, लाव 300 रुपया। अरे। जणो कवि लिख्यो, ब्राह्मण से वैर बलि पाताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण सोख समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे। अरे ब्राह्मण लात दी हरि गुरु ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। अरे ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। हारियो। ए हुआ किता? 10। 10। और 11 वे अपणो पाड़ोसी। अरे। ओई बूढ़ियों रे कह्योड़ो। खमा। पाड़ोसी परमेश्वर ने जोड़े। अरे। पाड़ोसी भगवान रे बराबर वे। खमा। पाड़ोसी हूँ कदी दोतिया नी करना। नी करना। अरे। हैं? और 12 वे डॉक्टर। खमा। डॉक्टरों हमेशा प्रेम राखणो। डॉक्टरों कहीं बैर कियो? अरे। डॉक्टरों कोई बैर नहीं करे। खमा। अन डॉक्टर ये थोड़ी कहो कम लिखजो दवा। अरे। पया कम लेजो दवा। हाँ। कौन कदे? अरे। नहीं। खमा। डॉक्टरों बैर नी। हाले नी। अरे। और 13वो है रसोई करने वालो। खमा। रसोई करने वालो हमेशा प्रेम राखणो। ये कोई रसोई करने वालो बैर करो, कौन करो? अरे। वो कौन जी मन कहे कि बाबजी रसोई करने वाले बैर परो करो नी। हाँ। तो रोटियों परी बाळे। अरे। का दाल में लूण हलो परो बाळे। बाळे। मैं कह रे, कहूँ रोटियों बाळे, कहूँ दाल में लूण हलो बाळे। अरे। जो खुणसी परी ऊंदरों वाली दवा परी बाळे, तो हेंगों रो कल्याण कर दे। अरे। नहीं, वैर नहीं कीजिए गुरु पंडित कवि ज्ञान। ज्ञान। अरे बेटा वनिता पौरिया यज्ञ करावण हार। हार। यज्ञ करावण हार मंत्री राजा का होई। होई। विप्र पड़ोसी वै तपे आपके रसोई। रसोई। गिरधर के कविराज गुण ते सलि आई। अरे। तेरे तेरे से हंसते रहो बनी बनी के साईं। साईं। तो प्रेम तो सबाऊं राखणो। अरे। नहीं बने तो इन 13 जनों हमेशा प्रेम राखणो। एक बार बड़े प्रेम हूँ जयकारो।